Kusalkain boron surgi cawe kota आवनोमान स्वर्गार संसाराची ती राणी तिकाच वडलो मान सुखान तशेंच दुखान आपुरबायेन दोत्ता आपल्या गोपान 8 सप्टेंबराचे 2 दिसतीचो मनयता उगडासान सायबीण मायच्या मोगाक कितेंच सोर जायना जावन आसा मायेचो सागोर बेसांव घालून चिंचा वारदेड्यांनी बुत्ता एकूच फावट उलो माशी तोर रित्या आतांनी कोणाक परत धाडिना बरेंच ती एक कुरपेची जोर जिवितान मिलाग्री तुझ्या देख तोरोय सदांच तिचो तेसरो जारखो सदांच तिचो तेसरो जारखो सायबीण माय नमुनो सगल्या आवय उजवाडाचो दिवो ती आवयांची आवय म्हूण सांगता आमकां पोरार नवो तिचेच बरी देवान संवसारी आवय केले आमकां फावो जल्म दितले आवय जिवीतभर रेस्पेद दिवंक जावो ओढ करून जीवाचे आपल्या केल्यात तिणेन साक्रिफीस मातशी कोकली जोर येऊन दुयेंत जाल्यार ती निगन आसली रातांनी आतां चवथा उयना जोरोन वावुरता समाधान आमकां करूंक व्हड मनीस आयच्या दिसा तोरी तिका खुशाल करया घेवन तिच्या पोल्याचे गीत घेवन तिच्या पोल्याचे गीत णव म्हयने उसव्यान सांबाळून तिणें दिला आमकां जिवीत बऱ्या रस्त्यार चलोंक शिकयता दाखोवन बरी रीत तिजान गोडशें खावून गोठायेन बुतबूत करून दोत्ता फीट पोटाक आपल्या उणें कोत्ता पूण आमची पुरी कोत्ता की संवसारांतली उतरां उणी पोट्टेली गुरूच्याक आवयची तोखणाय कितली मस्ती करून आमी वायट केल्यार ती कोत्ता आमची आपुरबाय केदें व्हड तुफान जिवितान येत जाल्यार कुशीक रावन दिता गोठाय आवय ती आवय आवयच्या मोगाक संवसारान कसलीच वसोर